कंफर्ट सैनिटरीवेयर्स KBC यानी कुण बणेला चैंपियन। प्रायोजक कंफर्ट सैनिटरीवेयर्स, जलते दीप बिल्डिंग, जालोरी गेट, जोधपुर। हाजिर हूं जफर। हेलो। हेलो। हाँ हुकुम। सर, बाबूलाल प्रजापत बोलूं, मसूरिया, गली नंबर 64। जी, बहुत स्वागत करूं बाबूलाल जी आपरो। हाँ, जफर खान जी, राम राम। राम राम। बाबूलाल जी, कांई कामकाज कराओ? मैं तो कपड़ा ही हूँ सा। जी, और हो जोधपुर रा ईज? हाँ सा, प्रॉपर जोधपुर हाँ सा। और पढ़िया लिखिया? पढ़िया लिखिया, नवीं पास हाँ हुकुम। अरे, नवीं पास करी, इणूं बत्तो कांई चाहिए, हो बाबूलाल जी? हाँ सा। पण उम्र में किताक बाल धोळा करिया माथे रा? सा, बाल धोळा होगा, 47 साल की उम्र होगी सा। बाबूलाल जी, और कार्यक्रम केड़ो लागे? फर्स्ट क्लास लागे सर, फोन ही कोनी लागे हो रहा है। बस फोन ही नी लागे, बाकी तो फर्स्ट क्लास लागे। पहलो सवाल आपरे वास्ते। जोरदार लागे सर, मारवाड़ी शान है, जोरदार जफर खान जी, और कार्यक्रम मारवाड़ी शान है सर। मेहरबानी। और पहलो सवाल आपरे वास्ते। बचा खुचा। अब आपे केवां के बची खुची इज्जत भी जिकी है, फलाणो ढीकड़ो मिट्टी में मिला दी। हाँ सर। है ना? तो इण बचे खुचे ने राजस्थानी में अगर केवणो वे तो आपे कांई कह सकां? र ऊं शुरू वे और ढाई ढाई अक्षर रा दो शब्द है। बचा खुचा। हाँ, बचे खुचे पैसे भी बर्बाद कर दिए। रियो खियो भी। हाँ, बिल्कुल सही जवाब। रियो खियो तो नहीं, बल्कि रयो सयो है वो। अच्छा, रयो सयो, हाँ। हाँ, रही सही इज्जत भी मिट्टी में मिलाई दी। बिल्कुल सही जवाब फरमायो हो। इत्ता हिंट दिया रे पछे बाबूलाल जी पकड़ी म्हारी बात ने। और दूजो सवाल आपरे वास्ते। चर्मकार द्वारा चमड़ा काटने का एक औजार। दो अक्षर में आपरो जवाब है। पहलो अक्षर है र। रेती केवे सा। जो जूता गांठण रो काम करे के वो चमड़ो काटण रो एक औजार विया करे, उणने कांई केवां? सब रत्ती है, रत्तू एड़े कोई कह्या करे सा। नहीं, वो मैं एड़ो तो पूछूं, एड़ो कांई केवे? रत्ती कहे सा, रत्ती, रत्ती। रत्ती? रेती है, रत्ती कह्या करे सा, वो खुरपा टाइप होया करे, नहीं तो हाँ, नहीं, वो टाइप तो वे, पण मने शब्द चाहिए हुकुम बाबूलाल जी। हुकुम साहब, ओई म्हारे हिसाब तो ओई होवे सा। लेकिन म्हारे हिसाब वो नहीं वे, न तो रेती वे, न रत्ती वे। बहुत आभार। इण प्रोग्राम ने आप आखिर तक जरूर सुणजो, मैं आपने निवेदन करूं। हेलो। हेलो। जी। गोवर्धन सिंह बोलूं सर। कटूं बोलो गोवर्धन सिंह जी? राजगढ़ बोलूं। कांई कराओ गोवर्धन सिंह जी? मैं तो एयरफोर्स से रिटायर्ड हूँ। अच्छी बात है, बहुत स्वागत करूं मैं आपरो। धन्यवाद। और पहलो सवाल आपरे वास्ते। फरमाओ। बहुत आसान सो म्हारो सवाल है। कुल चार अक्षर में आपरो जवाब है। पहलो अक्षर है र। अच्छा। राजस्थानी में अभिवादन का तरीका। अच्छा, एक बहुत आसान एक हिंट और दूं मैं, गोवर्धन सिंह जी। होली। रामा सामा। बिल्कुल सही जवाब। मैं और हिंट आपने देवणी चाहतो हो कि होली और दिवाली रे दूजे दिन आपे अभिवादन जरूर करिया करां। हाँ, और वो है, बिल्कुल सही जवाब। दूजो सवाल, युद्ध, कलह, शाप, संकट, समस्या या रिश्तों के बीच दरार। अच्छा। ए जितना भी शब्द मैं आपने निवेदन करिया, वांरे सारू किणी एक शब्द रो आपने इस्तेमाल फरमावणो है। शर्त है कि पहलो अक्षर र वे। अच्छा, एक लोकगीत भी है, जूरी, थारे न म्हारे डैश डैश नहीं है जूरी, अणबोलियो मत जाय। रंजिश। रंजिश उर्दू शब्द है और तीन अक्षर है, मने केवल दो अक्षर में चाहिए गोवर्धन सिंह जी। दरार, चलो पहलो अक्षर रा है। राड़। बिल्कुल सही जवाब। तीसरो और आखिरी सवाल गोवर्धन सिंह जी, और आपने चैंपियन बणा सके। और जे आप चैंपियन बण गया, तीसरे सवाल रो भी सही जवाब फरमा दियो, तो इण प्रोग्राम रे प्रायोजकां री तरफ सूं एक शानदार गिफ्ट आपरी बाट जोवे। तीसरो और आखिरी सवाल गोवर्धन सिंह जी रे वास्ते। जलाशय के सूखने पर दिखने वाली चिकनी मिट्टी। दो अक्षर में जवाब, पहलो अक्षर र। ये हिंट दे रहो। अब तीजे पड़ाव में कीं हिंट वही कोनी। मैं नियमां में बंधियोड़ो हूँ गोवर्धन सिंह जी, थोड़ी कोशिश कराओ। कोशिश करो सर। जलाशय के सूखने पर, कई बार आप देखां, काळ पड़ जा, और कई बार कायलाणे रो तळ जो है आपे देख चुका हां। कोई बात नहीं, गोवर्धन सिंह जी, बहुत आभार और मैं आपरे इण सक्रियता ने सलाम करूं। मतलब फौज में रहता हुआ भी पूरे देश भर में आपरी तो पोस्टिंग री वेला, पण आप मादरी जबान हूं मोहब्बत करणो नी भूलिया। इण सारू सैल्यूट करूं मैं थाने। बहुत आभार गोवर्धन सिंह जी। धन्यवाद सर, धन्यवाद। हेलो। नमस्कार सर। नमस्कार जी, नमस्कार। सरवण दमामी बोल रहा हूँ। हाँ, गांव चितांबा, जिला भीलवाड़ा, तहसील मांडल। अच्छा, पहलो सवाल आपरे वास्ते। सरकार ने, गवर्नमेंट ने, सत्ता ने, पावर ने या प्रभाव ने राजस्थानी में कांई कह सकां? पहलो अक्षर है र और दो अक्षर में जवाब। राजपाट। केवल दो अक्षर में जवाब है उको। ए जो आप चार अक्षर फरमाया, इण मायनूं दो लारला हटा दे रहो तो बिल्कुल जवाब सही हो जाए। राज, राज। राज, बिल्कुल सही जवाब फरमायो हो। ओ है म्हारो दूसरो सवाल, चार अक्षर में जवाब। शासन, गवर्नेंस, राज्य, सिंहासन। चार अक्षर में जवाब। जो जवाब आप पहला फरमायो हो, वे सके है उणूं कीं जुगाड़ हो जा। राजपाट ही है। बिल्कुल सही जवाब है, राजपाट कह्या करे गवर्नेंस ने, शासन ने। तीसरो और आखिरी सवाल। अव्यवस्था, डिसऑर्डर या उपद्रव। हुकम। छह अक्षर में जवाब, पहलो अक्षर र। बहुत आभार श्रवण जी। हेलो। हाँ हुकुम। आबोले जसराम दर्जी, अर्ज करूँ हुकुम। कितना बरसां रा हो गया हो? 33 साल है। ठीक, ठीक, ठीक है, तो मोटियार हो। जसूराम जी, पहलो सवाल म्हारो। सुलह, एग्रीमेंट, समझौता या कॉम्प्रोमाइज। तीन अक्षर में जवाब, पहलो अक्षर र। राजीपो। बिल्कुल सही जवाब है जसूराम जी, राजीपो कह्या करे। होठों का संधि स्थल, जॉइंट ऑफ लिप्स। सही सवाल पूछिए सर। होठों का संधि स्थल, जॉइंट ऑफ लिप्स, इणने राजस्थानी में कांई कह सकां? केवल दो अक्षर में जवाब, पहलो अक्षर र। होठूरो। जी? फोटो राखणी जगह। फोटो राखणी जगह मैं कद कही? मैं तो कह्यो होठों का संधि स्थल। हेलो। जय श्री कृष्ण सर। जय श्री कृष्णा। नाम? रेवा शंकर, मधुबन हाउसिंग बोर्ड। और हो कठे रा? पाली जिला रा रहने वाला सा, प्रॉपर पाली रा। अरे जोधपुर में कांई कराओ? जोधपुर में सेशन कोर्ट, जोधपुर महानगर में सीनियर क्लर्क। ओहो, बड़ा बाबूजी हो। अच्छी बात है, बहुत बढ़िया। रेवा शंकर जी, पहलो सवाल आपरे वास्ते है। रेवा शंकर जी। हाँ सर। म्हारो सवाल है, रचने वाली यानी कि मेहंदी, इणने राजस्थानी में कांई केवां? तीन अक्षर में जवाब है, पहलो अक्षर है रा। रेवा शंकर जी, परण्योड़ा हो? हाँ सर। टाबरिया किता है? हाँ, बिटिया, दो बिटिया है सर। हाँ, तो बिटिया रानी जद कदी भी, एड़े ओकेजनली जद म्हारे बिटिया रानी री मम्मी आपरे हाथां में मेहंदी लगावती वेला, हाँ। और आगले दिन बहुत फूटरी। राचणी। बिल्कुल सही जवाब। रचने वाली मेहंदी उणने कह्या करे राचणी। दूजो सवाल। औजार, टूल, हथियार, वेपन। राछ। बिल्कुल सही जवाब है, राछ कह्या करे। और देखो कमाल री बात, राजस्थानी कितनी अमीरायत है इण जबान में कि राछ रो मतलब वे औजार, टूल, not tool box. देखो, टूल ने केवे राछ और टूल बॉक्स ने केवे राछोड़ी। हुकम। जी। रेवा शंकर जी। हुकम। तीसरे पायदान माथे हो। हुकम। इनाम आपरे सामने। हुकम। तीजो सवाल आपरे वास्ते। रात्रिकालीन ड्यूटी, नाइट शिफ्ट। कोर्ट में तो नाइट शिफ्ट वे कोनी, है ना? म्हारे अठे वे प्रसारण दिन रात चालू रह्या करे। चार अक्षर में जवाब, पहलो अक्षर र। राती जोगो गड़ो नहीं है। राती जोगो तो कोई बोलवा बोलियोड़ी वे, किणी थान माथे जाओ, हाँ, तो राती तो राती जोगो कराओ, या ब्याव जिण दिन आप घोड़ी चढ़िया हा, उणूं एक रात पहला उणने राती जोगो केवे, जो थे कर चुका हो। थोड़ी सी कोशिश कराओ। आपरी पैदाइश किण जिले री है? पाली री जैसा खास प्रॉपर। अच्छा, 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 अच्छा। अबे जवाब समझ में आयो आपरे? नहीं आयो। कोई बात नहीं, बहुत शुक्रिया। बस कीं जेज इंतजार कराओ। हेलो। नमस्कार। नमस्कार जी, नाम फरमाओ आपरो। चोखराज कटारिया बोलूं, लोहावट हूँ। ठीक, ठीक। चोखराज जी वास्ते पहलो सवाल। हाँ सर। वक्त बेवक्त या रात के समय। पांच अक्षर में जवाब, पहलो अक्षर र। रात बिरात। बिल्कुल सही जवाब है, रात बिरात। लगाम। हाँ सर। खेल, अनुकूल, पसंद। दो अक्षर में जवाब, पहलो अक्षर र। लगाम खेल। जी, कोई बात नहीं। फिलहाल तमाम हेताळू श्रोताओं रो मैं हिवड़े तणी आभारी हूं उण शब्दां रो खुलासो जो आज निवेदन करिया हा आपने। बचा खुचा, रयो सयो। चर्मकार द्वारा चमड़ा काटने का एक औजार, उणने केवे रांपी। अभिवादन, होली दिवाली का दूसरा दिन, रामा सामा। युद्ध, कलह, शाप, संकट, समस्या, दरार। सही जवाब है राड़। रचने वाली, मेहंदी, राचणी। औजार, बर्तन, हथियार, वेपन, उणने केवे राछ। सरकार, गवर्नमेंट, सत्ता, पावर, प्रभाव, उणने केवे राज। और शासन, गवर्नेंस, राज्य सिंहासन ने कह्या करे राजपाट। सुलह, एग्रीमेंट, समझौता, कॉम्प्रोमाइज, उणने केवे राजीपो। वक्त बेवक्त या रात रे टाइम, उणने केवे रात बिरात। अव्यवस्था, डिसऑर्डर या उपद्रव, राफट रोळियो। होठों का संधि स्थल, वो जगह जठे दोनों होठ मिले है, उण छोर ने कांई केवे? Joint of lips. Rajasthani में कितो फूटरो शब्द है, राफ। रात्रिकालीन ड्यूटी, उणरो सही जवाब है रात पाळी। लगाम, पसंद, अनुकूल। कि सा फलाणे ढीगणे ने तो जोधपुर रास आई गयो। लगाम ने भी केवे रास। और कान्हा जी तो रास रचावता। जलाशय के सूखने पर दिखने वाली चिकनी मिट्टी, उणने कह्या करे रांप, रांप। फिलहाल सीख दिराओ। कंफर्ट सैनिटरीवेयर्स KBC यानी कुण बणेला चैंपियन। प्रायोजक कंफर्ट सैनिटरीवेयर्स, जलते दी बिल्डिंग, जालोरी गेट, जोधपुर।